ज्वजलपा स्वकुमि पासापिं, जि नवीन शाक्य। जि थौं हानं छिकपिनि न्ह्यःने नवीन शाक्य पोडकास्ट ज्वनाः वये धुन। थौं चाहिँ जितः साथ बीत एमसी सुजाता शाक्य वइदीगु दु ला। थौं वय्कः नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। ज्वजलपा। ज्वजलपा दाइ। लसकुस दु। धन्यवाद। ज्यू, न्ह्याबलें थें एकदम स्मार्ट खनाच्वंगु दु ला। हो, सुजाता। ज्यू, अले थौंकन्हय् छुके व्यस्त? आः थौंकन्हय् व हे खः दाइ, आः जिगु फ्रीलान्स एमसीयु पट्टि दाइनं नकतिनि धयादीगु थें मला। हजुर। एमसीयु पट्टि नं यानाच्वनागु जुल। अले जिगु व हे भोइस ओभर, डकुमेन्ट्रिजके भोइस ओभरपिं, इपिं जुइ, एडभर्टिजमेन्टके भोइस ओभरपिं जुइ। हजुर। लिसे लिसे चाहिँ जिगु थःगु हे कम्पनी नं दु, सेपर्ड ग्यालरी धया। हजुर। अब चाहिँ आर्ट रिलेटेड कम्पनी खः, जि चाहिँ एज एन आर्ट प्रमोटर, मला आर्ट कलेक्टरया रूपय् चाहिँ न्ह्याः वनाच्वनागु दु। अले प्लस जिगु आर्ट सम्बन्धी जब नं दु जुल। आर्ट सम्बन्धी जब धाःबलय्? हजुर। अनमेटल आर्ट्स एन्ड क्राफ्ट छगू कम्पनी दु। हजुर। अले व कम्पनीके चाहिँ जि अन म्यानेजमेन्ट डिपार्टमेन्ट स्वयेगु जुल। थ्व चाहिँ झी रिपाउजे आर्ट सम्बन्धी कम्पनी खः मला। अले थुकी चाहिँ झीगु जस्तै लार्जर द्यान लाइफ साइजयु पट्टि स्ट्याच्युजपिं, अयु पट्टि दयेकेगु कम्पनी जुल। अले यक्व फिल्डय् ल्हायेदु नि का ला? आर्ट सम्बन्धी खः, चाचा। ए, रिलेटेड फिल्ड। हजुर, रिलेटेड फिल्ड जुल। अले टाइम म्यानेज यानाच्वंगु दु? हजुर, म्यानेज यानाच्वंगु दु। ए, अले छेँय् गुलि टाइम बीमाः? छेँय् धाःगु ला फुल टाइम हे जब यात धाःसां जिल मला, मेगु धाःगु दक्वं लाइक ब्यालेन्स यानाच्वंगु दु धाये नु ले। जि चाहिँ आः छकः छेँय् वनेमाः ला, छेँय् सु सु दु ला? आः छेँय् चाहिँ जिगु मां, अले हस्बेन्ड, अले म्ह्याय् छम्ह दु। म्ह्याय् व दत? खुरा दत। खुरा दत। जि स्वये गुलि थाकु मला। हजुर। नकतिनि सुजातां धाःगु हिसाबं ला यक्व हे थासय् मला रिलेटेड जूसां ला थाय् यक्व हे खनी। खः। मला व टाइम गय् यानाः म्यानेज यानाच्वंगु दु? हजुर। आः थथे जुइ छु दाइ, फ्यामिली सपोर्ट छगू दत ला चाहिँ झीत न्ह्यागु नं याये अःपुइ खनी छु। मला आः फ्यामिली सपोर्ट जस्तै, मेन धाइगु ला झीगु पट्टि क्लोज फ्यामिली, आः जिगु पट्टि मां जुल, जिगु पट्टि हस्बेन्ड, मला वय्कःपिनिगु सपोर्ट नं यानाः चाहिँ डिफरेन्ट फिल्डके I can go धायेमाली का, मला। आः छिं हस्बेन्डया नां कयादिल ला, छि उजे दाइ, जिं नं एकदमै पर्सनली बांलाक म्हस्यूम्ह खः ला। वय्कः व छिगु जोडी स्वयेबलय् नं झन खुसी लगे जूगु दु। Thank you. Newah ख्यलय् थःम्हेस्यां फक्व यायेत स्वयाच्वंगु दु। उखुन्हु तिनि चाइनाय् नं खः, चाइनाय् नं, हजुर। वय्कःयागु पट्टि चाहिँ छगू बुक, आर्ट सम्बन्धी बुक चाहिँ चाइनायागु पट्टि छगू कम्पनी नं पिकाःगु जुल। हजुर, हजुर। अले उकी छगू सेगमेन्ट चाहिँ झीगु वय्कः उजे बज्राचार्य, वय्कःयागु पट्टि चाहिँ छगू आर्टिकलयागु छगू सेगमेन्ट दु जुल। अले उकियागु निंतिं चाहिँ उकी वय्कःयात इन्भिटेसन वःगु जुल। अले वय्कः वनागु जुल। छिं चाहिँ प्रायः च्वयेबलय् उजे बज्राचार्य जू नि, सुजाता शाक्य बज्राचार्य च्वयादी कि? आः थथे खः, जिगु पट्टि नां चाहिँ खास जिगु जन्मनिसें बौ नां धयाः सुजाता शाक्य जुल। हजुर। जिं चाहिँ व हे प्रिफर याना का दाइ सुजाता शाक्य च्वयेगु हे। मला न्हापांनिसें सुजाता शाक्य धयाः थःम्हेसित इन्ट्रोड्युस यानाच्वना। हजुर। सडनली बिहा जुइ धुंकाः चाहिँ सुजाता शाक्य बज्राचार्य धयाः धाये मवः थें छु जितः। सुथें सुथें जुइ। सुथें सुथें जुइ। मला छगू, हजुर। उकिं जितः चाहिँ थःम्हं लिसे कनेक्ट यानातःगु धाये नु ले सुजाता शाक्यके जि चाहिँ यक्व कम्फर्टेबल का। हजुर, हजुर। अच्छा, न्हाचः छिं अनमेटलया नं नां कयादिल मला, व नं छि राजकुमार सरया ला? हजुर, वय्कः मूर्तिकार जुल, वरिष्ठ मूर्तिकार जुयादीम्ह। अय्सां अनफर्चुनेटली झीगु थ्व कोभिड पाखें चाहिँ वय्कः चाहिँ सकम जुया बिज्यात मला, कोभिडले चाहिँ मरु जुल। भुटानय् चाहिँ 2010 पाखे, हजुर। वय्कलं चाहिँ 155 फिट तःधंगु पट्टि। 155। हजुर। हजुर। 155 फिट तःधंगु पट्टि चाहिँ झीगु थ्व मेटल सिट धाये दाइ झीसं धातु पत्रकला, मला धातु पत्रकलाया वय्कः नांजाःम्ह छम्ह कलाकार। अले वय्कलं चाहिँ 4 वर्ष लगे यानाः ला झीसं चाहिँ 155 फिट दक्वसिबय् तःधंगु पट्टि गुरु पद्मसम्भवया पट्टि थ्व वर्ल्डया दक्वसिबय् तःधंगु पट्टि मूर्ति चाहिँ वय्कलं निर्माण याना बिज्याःगु खः। धाःसा व कम्प्लिट हे जूगु जुल। व चाहिँ कम्प्लिट जुयाः नं एकदमै बांलाः धायेमाली। अले जिं अखुन्हु छकः नं न्यनागु छि नेपाल आर्ट भिलेजय् अन छगू दयेकादीगु थें च्वं ला, तःधंगु हे मूर्ति थें च्वं। हजुर, खः। व चाहिँ गुलि फिटया जुल? थ्व चाहिँ झीगु 72 फिटया पट्टि, व चाहिँ ख्वाःपाः का दाइ झीगु। झीगु भैरव मास्क धयाः दु व चाहिँ। कुल मखु कि ख्वाःपाः जुल? व चाहिँ ख्वाःपाः मास्क धयाः। हजुर। थ्व नं चाहिँ झीसं गथे धाःसा गिनिज बुक अफ वर्ल्ड रेकर्डय् नां दर्ता याःगु पट्टि हिसाबं हे जुन थ्व रिपाउजे वर्कया पट्टि ख्वाःपाः चाहिँ दक्वसिबय् तःपाःगु पट्टि तयेनु मला झीसं नं छगू छाय् एस्टाब्लिस मयाःगु गिनिज बुक अफ वर्ल्डके उकी नां चाहिँ छाय् मतयेगु धयाः चाहिँ व सोचं नं झीसं खास थ्व यानागु खः। आः थ्व नेपाल आर्ट भिलेज धाःगु चाहिँ एकदमै तःधंगु प्रोजेक्ट जुल। उकिया पट्टि थ्व आर्ट सम्बन्धी प्रोजेक्ट चाहिँ झीसं अनमेटल आर्ट्स एन्ड क्राफ्ट पाखें कयाच्वनागु जुल। हजुर। थ्व नं झी राजकुमार शाक्य वय्कःया पट्टि हे कम्पनी खः। आः वय्कः मरे धुंकूसां नं वय्कःया पट्टि निम्ह काय्‌पिं दु, स्वरूप शाक्य व सौरभ शाक्य। आः वय्कःपिं नं एकदमै आःयापिं चाहिँ उभ्रे जुया वयाच्वंपिं आर्टिस्ट धाये नु वय्कःपिं नं मला एकदमै लाइक वय्कःया पट्टि हे नक्सा कदमलय् वना, हजुर। न्ह्याना वनाच्वंपिं चाहिँ आर्टिस्ट धाये नु ले वय्कःपिं, हजुर। थ्व चाहिँ होल इन्भाइरोमेन्ट हे आर्टिस्टतय् एकदमै। खनी। अले व जुनि छितः नं गबलें जितः नं आर्ट स्यनी, अथे छुं मजू ला? मजू छाय् नं, आः जस्तै गन गन चाहिँ आर्ट लभर चाहिँ खः जि, मला। हजुर। अय्‌सां आर्ट हे सिके जुइत चाहिँ व ब्लडंनिसें वयेमाः खनी सो एकदम हे, मला। दुनेनिसें वयेमाः खनी सो व चाहिँ। It's not that जिं चाहिँ ट्राई हे मयाःगु मखु, मला। आः न्हापा न्हापा चिधीबलय् नं जिगु बाः नं चाहिँ कटां की सो, जिगु बाः नं आर्टिस्ट, वय्‌कः नं स्कल्पचर आर्टिस्ट, मला। अले वय्‌कलं कटां कीबलय् चाहिँ जिं नं गथे जुइ खनी ले धयागु, कटां ज्वनेगु मू ज्वना। जिं नं ट्राई याना, मला, व मयाःगु मखु, अय्‌सां उके इन्ट्रेस्ट मवन धयागु। आः जस्तै, when I got married, मला, अले उजं नं चाहिँ आर्ट यानाच्वंबलय् जिं नं यायेमाः थें च्वं हला धयाः जिं छगू पेन्टिङ स्टार्ट यानागु दु सो। Now it's been 10 years, मतलब, आः तक सिमधल। Oh, I say 10 years. छगू आर्ट दनि, मला, अब ब्याहा जुइबलय् याना, मयाना नं मखु, छकः याइबलय् चाहिँ 1 इयर वनी खनी सो उके। ठीक छु। हानं निम्ह छगू हे फिल्डय् जूसां नं हानं हजुर। निम्हेसिगु कम्पिटिसन जुइ नि हानं। कम्पिटिसन चाहिँ, व चाहिँ द सोलय् थःगु एकदम इन्ट्रेस्ट नं वयेमाः थें च्वं आर्ट धाःगु खँ चाहिँ, मला। मखु, आः झन् ठ्याक्कै म्याच जुल नि। आः वय्‌कः आर्टिस्ट जुल, वय्‌कः आर्ट त चाहिँ छिं डिस्क्राइब याये जुल नि। हजुर, व आर्ट लभर जूपति छगू बेनिफिट नं धायेनु, मला। दक्व साइडं चाहिँ आर्ट नं हे पुरा घेरी जुयाच्वंगु लाइफ धायेनु ले जिगु। जु आः छकः सुजाता एकदम पास्ट लाइफय् वनेनु, मला। हजुर। सुजाता मचाबलय् चाहिँ सुजाता गय् क्यारेक्टरम्ह खः, व भतिचा खँल्हाबल्हा याये ला? मचाबलय् धाइबलय् चाहिँ आः जि एकदम पाटनया कोर एरियालय् हुर्के जुइम्ह जुल, मला, झीगु एकदमै लोकल कम्युनिटी। गन ठ्याक्कै? झीगु इखाछेँ धाःगु छगू टोल दु। थ्व चाहिँ ठ्याक्क बंगलामुखी नागबहालयापट्टि वरिपरि ला, मला, अनयापट्टि थ्व इखाछेँ धाःगुपट्टि आल्कोहिटी धाल कि, अक्वसि जुयाच्वं मनूतय्‌सं। अन चाहिँ जिगु बाल्यकाल हुर्के जू। अय्‌सां एज अ क्यारेक्टर धाइबलय् चाहिँ जि न्हापा एकदमै इन्ट्रोभर्ट छु दाइ। हजुर। मला, मनूपिं नाप खँ ल्हाये माल कि चाहिँ एकदमै ग्याःम्ह छु। मला, भचा अय् टाइपया नेचर का जिगु, मचाबलय् चाहिँ अथे का जि। ए, चेन्ज जुल नि आः। आः चाहिँ सडन चेन्ज जुल। अले ठ्याक्क गबलय् रियलाइज जुल का जि चाहिँ थ्व एमसी प्रोफेसनय् लगे जुइ? हानं ठ्याक्क गय् धाये धाःसा दाइ, जि इन्ट्रोभर्ट धाये धयागु, मला, मचाबलय् चाहिँ। अय्‌सां मचाबलय् निसें जितः चाहिँ थ्व जुन छगू टिभी प्रेजेन्टर जुया, जि म्हितेगु हे अथे याना छु, टिभी प्रेजेन्टर, आरजे जुया, मला, व चाहिँ द न्हापांनिसें इन्ट्रेस्ट छगू चाहिँ जि व चाः का, मचाबलय् चाहिँ। कति वर्षनिसें यात अन्दाजी? I think जि उबलय् 5 कि 6 इयर्स जक दत जुइ। जि झ्यालय् च्वनेगु, मला, झ्यालय् च्वना याकःचा व बहनी दक्वं द्यने धुंकाः चाहिँ व ठ्याक्कै व जुन चाहिँ स्टुडियो इफेक्ट वइ नि छगू ननिलय् ला, मला। खँ ल्हाइबलय् चाहिँ एकदम थःगु हे साउन्ड वइ, इको वइ। सो जि अथे याना चाहिँ छगू एज अ टिभी प्रेजेन्टर अथे याना चाहिँ जि याना छु न्हापा। हजुर, हजुर। I think जिगु चाहिँ अनंनिसें गनं वःगु चाहिँ मसिल, बट I still remember जिगु चाहिँ अनंनिसें नं जि यानागु खः धयागु चाहिँ द व नं याद दु का। मनूपिं नाप खँ ल्हाये उलि मयःसां एज अ प्रेजेन्टर चाहिँ पहिलानिसें जिगु इच्छा हजुर। द मयःगु नं मखु ला दाइ, एकदम खँ ल्हाये मास्ति वइ, जितः कन्फिडेन्स हे मरु छु, सेल्फ कन्फिडेन्स मरु, ग्याइगु, अय् छु जिगु नेचर चाहिँ। अले आः गुलि वर्षंनिसें भतिचा कन्फिडेन्स बिल्ड अप जू, अथे छुं याद? ठ्याक्क I think जितः याद दुपट्टि चाहिँ, वन्स I got married, हजुर। व धुंकाः नं आः छगू व्यावहारिकता वइ नि सा मनूतय् लाइफय्, व स्वयां न्हापा चाहिँ आः भचा चञ्चलेपन, मला, मचा हे तिनि थें, व धुंकाः ला जि मछाः, जि सुनापं नं खँ ल्हाये मखु धाये ला मिले मजुल। ब्याहा जुइ धुंकाः ला थःगु सर्टेन रेस्पोन्सिबिलिटी, व्यावहारिकता निभे याये माली। अले अनंनिसें चाहिँ भचा चेन्ज जू धाये माली का, जिगु नेचरके चाहिँ। वेल, ब्याहा जूगु लिपा धायेबलय् यक्व हे लिपा जुल, मला। हजुर। व स्वयां न्ह्यः जस्तै स्कुल लाइफय्, कलेज लाइफय्, अथे छुं इन्सिडेन्ट मरु, मेमोरेबल इन्सिडेन्ट, गन एमसी अथवा छुं हजुर। स्टेजय् पर्फर्म यानागु? अय्, स्टेजय् पर्फर्म नं जिं खास मयाना न्हापा, व पब्लिक स्पिकिङके ला जिं खासै याये मयाना, मला। व स्वयां न्ह्यः अझ जितः चाहिँ थ्व इन्ट्रेस्ट दु हिसाबं चाहिँ जि आफ्टर एसएलसी झीगु ग्यापिङ पिरियड दइ, उकी झीसं विभिन्न ट्रेनिङ काइ नि सा, मला, उकी ल्याङ्ग्वेज ट्रेनिङ काये धाये, उबलय् कम्प्युटर ट्रेनिङ धायेगु ब्रिज कोर्स। ब्रिज कोर्समा खासै मवना, वहे कम्प्युटर ट्रेनिङपिं, ल्याङ्ग्वेज ट्रेनिङ, वहे वनुपट्टि दुने चाहिँ जिं अझ थ्व एमसी ट्रेनिङपिं नं कया, इन्ट्रेस्ट दु हिसाबं। गन गन अफर वइ, अन अन जि एमसीया ट्रेनिङय् वनेगु छु। हजुर। व चाहिँ याना का जिं। धायेबलय् आफ्टर एसएलसी निसें एमसी ट्रेनिङय् चाहिँ वनागु दु। हजुर, वना जिं। अले आफ्टर म्यारिज चाहिँ प्रोफेसनली थुके लगे जूगु जुल, मला? आफ्टर म्यारिज धुंकाः नं थुके प्रोफेसनली लगे जुल, जस्ट 3 इयर्स तिनि दत। ए, खः, हजुर। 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 एकदमै प्रोफेसनल लगे जू। व स्वयां न्ह्यः नं छगू निगू जि भलन्टियरपिं नं याना। मला, प्रोफेसनली चाहिँ 3 इयर्स दत धाये। अले थ्व पर्सनालिटी चेन्ज जूगुलिं उजेदाइ नं यक्व ल्हाः दु चाहिँ जू। गुलि? मरु ला धाये मज्यू। मला, वय्‌कःया नं ल्हाः दु। आः जिगु फ्यामिली जुल, जिगु मां नं एक्स्ट्रोभर्ट नेचर वय्‌कःया नं, मला। मेबी अन नं इन्फ्लुएन्स जुइ फु। थ्व पर्टिकुलर टाइमय् चाहिँ जिं चाहिँ थ्व थें जुइमाः स्यू धयागु सुं दु? जितः चाहिँ आः कना स्वइबलय् द बलिउड पाखे वने खःसा द मनिष धइम्ह दु नि छम्ह ला, मनिष होस्ट सु। हजुर। वय्कः नं जितः चाहिँ टिभी सो हो। हजुर, टिभी सो होस्ट धाइम्ह। वय्कलं नं द एकदमै वाउ, what a confidence थें लगे जुल न्हापा वय्कः स्वइबलय्। अले थन नेपाल पाखे चाहिँ झीगु थ्व मालविका सुब्बा जुल। अले वय्कलं चाहिँ यक्व इन्स्पायर याः का जितः। अले वय्कः छि, वय्कः ला भतिचा कमेडी टाइपं नं एंकरिङ यानादी मला। छि गुलि यानादी? कमेडी टाइपं चाहिँ मखु द, अय्सां वय्कःयागु पति कन्फिडेन्स, कन्फिडेन्स औरा, मला। हजुर, हजुर। उलिमछि मनूतय् न्ह्यःने नं जुन टाइपयागु पति छौ एकदमै क्याजुअली वय्कलं होस्ट यानादी नि प्रोग्रामपिं। व क्वालिटी यःसु द वय्कःयागु। आःतक एक्सपिरियन्स, छुं प्रोग्राम होस्ट यानागु? हजुर। थ्व झीगु बालेन्द्र शाह, वय्कः चाहिँ मेयर जुयादीबलय्। हजुर। वय्कलं छौ प्रोजेक्ट हःगु दु सु, लाइक झीसं चाहिँ थ्व फेस्टिभलपिन्त, थःगु फेस्टिभलपिन्त प्रमोट यायेमाः, अर नायः झीसं चाहिँ थ्व वर्ल्ड वाइड टुरिज्मपिन्त अट्र्याक्ट यायेमाः धयाः चाहिँ वय्कलं इन्द्र जात्रात छौ ब्रान्ड यायेगु पति हिसाबं वय्कलं चाहिँ विभिन्न थ्व देशय् च्वंपिन्त झीगु खः, खः, वय्कः फर्स्ट मेयर जुल। फर्स्ट मेयर हजुर, जुल। हजुर। अले डेलिगेट्सपिन्त चाहिँ इन्भिटेसन बिया। हजुर। अले वय्कलं चाहिँ थन यक्व झीगु पति फरेन डेलिगेट्सपिं थन इन्भिटेसन जू दु हला। अले व टाइमके चाहिँ ठ्याक्क दसु अफर अनपाखें वल सु। अनपाखें चाहिँ का, would you like to host that धाइबलय् why not जुल हला। एकदम सुपर एक्साइटेड ला उबलय्। सो इन्टरनेसनल प्रोग्राम हो, उलिमछि डेलिगेट्स दुगु पति पाखे चाहिँ वनबलय्, but it was not easy मखुला, जिगु इन्टरभ्यू फेजपिं जुल। अले अनपाखें चाहिँ गुलि फेज अफ मिटिङ जुल। अले अनपाखें बल्ल जि सेलेक्ट जुल। अले व छौ टाइम चाहिँ जिगु लागि एकदमै न्ह्याइपुसे सु। लाइक छौ च्यालेन्ज नं खः, मखुला, आः थःगु पति कल्चर चाहिँ व विदेशीपिं उलिमछि डेलिगेट्स, फरेन डेलिगेट्सपिं न्ह्यःने जिं गथे याना प्रेजेन्ट यायेबलय् टाइम नं यक्व मदु, एकदम सर्ट पिरियड अफ टाइमके जि दक्व प्रिपेयर याना चाहिँ व यायेमाःगु। It was such a proud moment for me धायेनु व टाइमया। इन्द्र जात्रा धाःगु झीगु अझ नेवाःतय्गु तःधंगु नं खः। हजुर। हला, व हिसाबं नं व छौ चाहिँ एकदमै न्ह्याइपुसे। अबलय् नकतिनि नकतिनि एमसी सुरु यानागु? 1 इयर ति जुल जुइ दा जिं उबलय् एमसी सुरु यानागु। फर्स्ट एक्सपिरियन्स चाहिँ छकः नु ले? फर्स्ट एक्सपिरियन्स, जब फर्स्ट टाइम एमसी यानागुबलय् व एक्सपिरियन्स के जुल? हजुर। दक्वसिबें फर्स्ट टाइम जि एमसी यानागु चाहिँ हानं भचा न्ह्यः हे खः, मला। व टाइमय् चाहिँ जि नेपाल टुरिज्म बोर्डय् जि एमसी यानागु जुल, प्रोफेसनली मखु। व चाहिँ झीगु थ्व अर्नामेन्टल आर्ट्स एन्ड क्राफ्ट उकिया लागि एमसी यानागु जुल थ्व चाहिँ। अले उबलय् चाहिँ एकदमै एक्साइटेड का। मला, नकतिनि नकतिनि जिगु ब्याचलर्स सिधःगु टाइम थें च्वं उबलय्। अले उबलय् चाहिँ जस्ट याना, it was a huge hall, मनूपिं नं दु, मला, दिग्गज दिग्गज मनूपिं बिज्यानाच्वंगु टाइमय्, झायाच्वंगु टाइमय् चाहिँ जि अन वना एमसी यायेबलय् एकदमै न्ह्याइपु। उबलय् मचाया, मचा टाइम का, मला, भचा मचा मचा धायेनु आशा नं। एक्साइटमेन्ट उबलय् एकदमै न्ह्याइपुसे पति। उबलय् नर्भस जुल, एक्साइटमेन्ट ला फुक्कसितं जुइ, तर नर्भसनेस? नर्भस, I don't know, गन ला, अय्सां व फर्स्ट एमसी यायेबलय् जि नर्भस हे मजू सु, जि एक्साइटमेन्ट लेभल नं चाहिँ, oh, I am living my dream हे जू सु the first time उबलय्। अले wow, this is what I wanted थें फिल जू मला। अले अय्जुयाः चाहिँ उबलय् जि खासै नर्भस धयाः चाहिँ मजू, एक्साइटमेन्ट खँ हे जिगु दक्वं कभर जुल। व खः, जिं नं प्रायः सुजाता एक स्वयेबलय्, एमसी यानाच्वंगु स्वयेबलय्, हजुर। व नर्भसनेस चाहिँ खने मरु मला, व कन्फिडेन्ट हे खने दु। हजुर, हजुर। अले जिं आः गुलि नं थौं झीगु थ्व पडकास्ट स्वयाच्वंपिं, आः सुजाता थें जुइ मास्ति वःसा, गयुं गयुं नर्भसनेस अथवा अब्स्टाकल्स वइ मला, उकेत झीसं गय् याना ओभरकम यायेगु, अय् नं छुं भतिचा हजुर। धयादिसँ। दाइनं धयादिल, नर्भस चाहिँ खने मरु धयाः, मला। हजुर। नर्भस जूसां नर्भस खने मरुइक नं व छौ क्वालिटी खः सु। प्रोग्राम नर्भस मजुइ धइबलय् जुइ हे मखु, जिं नं गुलि पोइन्ट अफ टाइमके चाहिँ फर्स्ट नर्भस जुइ। अले व नर्भसनेस चाहिँ गथे जुइ धाइबलय् दक्वसिबें पहिला झीसं चाहिँ थः कन्फिडेन्स बिल्डअप यायेत मला। थःपिन्त छुकी कन्फिडेन्स बी, थः एकदम फुल प्रिपेयर जुया वनेमाल फर्स्ट ला। एकदम बाइ न्ह्यः वये मला, टाइम स्वयाः न्ह्यः वये झीसं चाहिँ सु सु धुंकाः थ्व प्रोग्रामया दक्व डिटेल्स मे थःपिन्सं सीकेमाल। थः फुल प्रिपेयर जुइसाथं व नर्भसनेस ला जुइ मखु नि, थःपिं ए का जिं थ्व दक्वं स्यू धाइपति हिसाबं। व हिसाबं प्रिपरेसन गाःसा चाहिँ झी नर्भस कन्फिडेन्ट जुइ। अले when you feel that you look presentable, मला, इन your eyes का, मेपिनिगु पाखें मखुसा का थःपिन्सं एक स्वइबलय् चाहिँ ए का, you looking good, I am looking good थें फिल जुइ, उके नं कन्फिडेन्स बढे जुइ। अले अन वने धुंकाः धाःगु ला न्ह्यागु हे जूसां न्ह्यागु एक्सपिरियन्स ग्यादर याये धुंकूपिं मनूपिं खःसा छौ निगू धाःगु मिस्टेक जुइ। अय्सां व मिस्टेकत चाहिँ झीसं गथे याना कभर यायेगु। हजुर। मला, व टाइम अनुसार चाहिँ झीसं व नं सिके जुया वइ। अले नर्भस नं जुइ, अय्‌सां छौ स्माइल जुइ, छौ पोस्चर जुइ, छौ झीसं चाहिँ खँ ल्हाना च्वंच्वं, मला उकेत लुके यायेगुपट्टि खँ धाइसं व जुइ सु दाइ। उत ठ्याक्क झीसं हाइड याना, मला, अन वंकिया दाइनं धाःथें नर्भस खने मदु धायेत जुइ। Thank you for that. मला व धाउ चाहिँ जि नर्भस जूसां हे गुलि पै सिचुएसन के चाहिँ I have to cover that or यो सिचुएसन। व कभर याउ छौ यो फर्मुला थौं यक्व सेयर याये ज्यूसा। हजुर। जिं नं कन धाइक व थः हे वेल प्रिपेयर चाहिँ जुइमाः। अब प्रिपरेसन ला छौ जुइ जुल, तर गबलें गबलें झीउ धाइ, आः जि गुलि नं कन्फिडेन्ट दुसा, जि सपोज छुं होस्ट यानाच्वनागु दु, हजुर। मिस्टेक जुल, मला, जुल आटे जुया सहे प्यां मयु अथे जुइ फु, मला। हजुर। तर उकेत ओभरकम यायेत छुं सुजाताया पाखें छुं फर्मुला? एकदमै सिम्पल फर्मुला, यु स्माइल। हजुर। You go and cover your mistake with your smile. जि ला वये धाये, मला, सः न्हिलाब्यु, पलख give your time to yourself. Smile याना च्वंच्वं पलख 2-3 सेकेन्ड्स बीसाथें, अले थःम्हेस्यु माइन्ड त चाहिँ कम्पोज यायेमाल। अले you have to be present in that moment. मला, व मोमेन्ट के चाहिँ थः एकदम गुलि फु उलि प्रेजेन्ट जुल कि, अले ठ्याक्क झीसं चाहिँ थःयु मिस्टेक त नं झीसं ठ्याक्क ओभरकम याये फइ थें त लगे जु। थुके थःयु ब्रिदिङ गुलि हेल्प याः? Breathing control, हँ? हजुर, ब्रिदिङ टेक्निक नं दु धया धाइ, मला मजुतेसं दु धया धाइ। अले थुके चाहिँ गथे धाये धाःसा झीसं एकदम लङ ब्रेथ, टाइम नं दइ मखु हानं गुलें गुलें थोडा लङ ब्रेथ कायेत, अय्‌सां थःम्हेस्यं गुलि फु, उलि चाहिँ भचा काम डाउन ज्यू धाइगु झीसं ब्रेथ त भचा कन्ट्रोल याना, स्माइल चाहिँ मत्वःत्यु। मला स्माइल हे आकुन्डिपट्टि कन्फिडेन्ट, गुलि कन्फिडेन्ट खः मखु, व स्माइल धयाच्वने। थःयु ख्वालय् चाहिँ झीसं ग्याउ खनेदत ला गथे जुइ, वइ ला रिड याइ मनूतय्‌सं। मला छम्ह प्रोग्राम होस्टयुपट्टि फेस, बडी ल्याङ्ग्वेज वइ रिड याइ। अझ झीसं उके कन्ट्रोल याये नु, मला। न्हाचः छिं छौ इक्जाम्पल बियादिल, इन्डिया चाहिँ मनिष धारे। आः वय्‌कःपिन्सं नं गबलें मिस्टेक याइबलय् वय्‌कःपिन्सं चाहिँ ह्युमर युज याना। हजुर। छौ कमेडी जोक्स थःम्हेसिके कयाः मला याना ट्याकल याइ। खः। व नं यायेमाली दाइ। हजुर, हजुर। व नं यायेमाली। मला, आः गुलि पाखे चाहिँ गथे जुइ धाःसा झीसं फ्रिलान्स एमसी यानाच्वंबलय्, इफ सुं अर्गनाइजरपिनि फुल प्रिपेरेसन मजुल कि अन पाखें नं गुलि मिस्टेक जुयाच्वं दइ, थःयु पाखें नं जुइ दइ दइ। अले व नं ला झीसं व झी अर्गनाइजर गल्ती धाल धाये मज्यू, व झीसं हे थःम्हेस्यं रेस्पोन्सिबिलिटी कयाः नं व नं कभर याये फय्‌केमाः। हजुर। अय् नं गुलि इन्स्टान्सेस मे दु। मला। छौ छुं अय् एक्सपिरियन्स सेयर यायेमाःसा, जब कि सुजाता सीधुंकल, आः थ्व मिस्टेक जुइधुंकल, अथवा सुजाता गन एमसी याः वन, अन नं प्रिपरेसन बांलाक मरु। हजुर। आः थुकियात जिं ह्यान्डल यायेमाः धकाः अय् छुं इन्सिडेन्ट? आः अखुन्हु नि जि छौ झीउपट्टि फुटसल कम्पिटिसन युपट्टि प्राइज डिस्ट्रिब्युसन प्रोग्राम जि एमसी याः वना। मला उके चाहिँ गथे जुल धाःसा, कोअर्डिनेटर त्या छम्ह जक फाइनल मजुल। अले जितः इन्फर्मेसन फ्लो चाहिँ थन नं वयाच्वन, अन नं वयाच्वन, निगू स्वंगू पाखें चाहिँ फ्लो वयाच्वन छु जितः। अले उके नं गथे जुल धाःसा छम्ह मनूत झीसं चाहिँ पुरस्कार वितरण यायेत स्टेजय् सःतेमाः। छम्हेस्यं चाहिँ जितः वय्‌कः चाहिँ मेकअप आर्टिस्ट धयाबिल छु। हजुर। व जुन मिस्टेकली? हजुर, मिस्टेकली मेकअप आर्टिस्ट। जि चाहिँ अनाउन्स याना मेकअप आर्टिस्ट। त ए वय्‌कः मेकअप आर्टिस्ट मखु नि, गन अनाउन्स याना मेकअप आर्टिस्ट धया धाल। अले ठ्याक्क व सिचुएसनय् जिं चाहिँ गथे ह्यान्डल याना धाःसा मला, आः झी चाहिँ दक्व थन परिवार हे खः, थन जोक याना छम्ह दाइनं चाहिँ वय्‌कः मेकअप आर्टिस्ट धयाबिल। मेकअप आर्टिस्ट खः वय्‌कः, अय्‌सा थ्व छौ ख्यालि याना झी दक्वं छौ परिवार जुजुया चाहिँ मला थ्व ख्याः नं चले जू झीउपट्टि पाखे। वय्‌कः मेकअप आर्टिस्ट नाप नाप थ्व नं खः धया जिं अन कभर याना। हजुर। आः छौ चाहिँ भचा ह्युमर नं मिक्स ला याना जिं अन कभर यात। अय् सिचुएसन चाहिँ वयाच्वनी दाइ। अले सुजातां थःम्हेसित धायेमाःसा, अथवा फुक्कसित म्हसीके माःसा छु एमसी हे खः? आः जिगु छौ जक धया ला मखु दाइ। तर मेनली? हजुर। मेनली धया ला म थ्व चाहिँ जिगु एकदम सोल्ली जिगु थ्व एकदम प्यासन ड्रिभन जब खः थ्व जिगु एमसी धाउ मला। अनि I get paid for what I love छु थ्व चाहिँ मला। अले एकदम न्ह्यइपुसे नं च्वं। वस्यां बांलाउ मेगु छु जुइ? हजुर, वस्यां बांलाउ मेगु छु जुइ मला। अले अय्‌सां थ्व नाप नाप चाहिँ जिगु सेक्रेड ग्यालरी धाउ नं छौ फर्म दु। अले थ्व फर्मय् चाहिँ जिमिसं सोल्ली छु याना धाःसा स्पेसली पौभा आर्ट, आः जिगुपट्टि हस्बेन्ड पौभा आर्टिस्ट जुया बिज्याइ, उजे बज्राचार्य मला। अले वय्‌कः नाप हे खः ब्याहा जुइ धुंकाः चाहिँ we decided to form this Sacred Gallery मला। छुके चाहिँ झीसं आर्ट व आर्टिस्टपिन्त चाहिँ झीसं गुगुपट्टि फु व लेभलं चाहिँ, वाइ नट प्रमोट? आः वय्‌कः नं छम्ह आर्टिस्ट खः, आर्टिस्टपिन्सं ला सी नि छौ आर्टयुपट्टि महत्व मला, आः थ्व चाहिँ गथे याना अझ प्रमोट याये, आर्टिस्टपिन्त गथे याना प्रमोट याये, व धया लेभलं चाहिँ झीसं सोचे याना सेक्रेड ग्यालरी धया फर्म यानु आः 6 वर्ष दत झीसं। अले जि चाहिँ थुके प्रोप्राइटर, जि डिरेक्टर मला, अन चाहिँ जिगु म्हसीका अझ छौ आर्ट प्रमोटर हिसाबं, आर्ट कलेक्टर हिसाबं, व नं जितः I would like to introduce myself. आः न्हाचः उजे दाइ नं खँ ल्हानादिल। आः जिं नं थन अक्षेश्वरयु पाखें म्हस्यू जुल वय्‌कःयात। आः उजे दाइ जुल, झी राजेश दाइ जुल, नरेश दाइपिं, वय्‌कःपिं चाहिँ भलुन्टरीली हे बरु लगे जुया थ्व आर्ट न्ह्याउ जुइमा थःयु पुस्तायात गथे याना हस्तान्तरण याउ। मला थौंकन्हय् ला धमाधम थःयु मस्तय्‌सं त्वःता वंच्वंगु दु। अले वय्कःपिन्सं क्यना फु यानाः योगदान दयाच्वंगु दु। एकदमै, मखु ला। खः। अले उकी आः छि थें न्याम्ह नं झन् वय्कःया लाइफ पार्टनर जूबलय् ला, आः वय्कः नं आः गुलि झी आर्टिस्टपिं दु नि, आर्ट याये सः, तर उइत प्रेजेन्ट बांलाक याये मसः, खँ ल्हाये मसः, हजुर। मखु ला। आः उकी ठ्याक्क ब्याक सपोर्ट सुजाता जूबलय् ला, उ चाहिँ दाइ ला ढुक्क जुल। हजुर। मखु ला, उकी सुजाताया जुन फ्युचर प्लान, मखु ला, एटलिस्ट पौभालय् छाय् मजुइमा अथवा स्कल्पचरय् नं जुयाच्वंगु दु। फ्युचर प्लान चाहिँ जिगु थ्व थ्व दु, जिं चाहिँ थुकियात चाहिँ थथे यानाः प्रिजर्भ अथवा थुकियात अझ अपलिफ्ट याये धइगु छुं सोच दु? हजुर, दु दाइ। छाय् धाःसा छगू आर्ट ब्याकग्राउन्ड, मखु ला, जिगु फ्यामिली निसें कयाः जिगु बाः नं छम्ह आर्टिस्ट, आः जिं यानाच्वंगु जिगु जब नं जिगु आर्ट फिल्ड, अझ हस्बेन्ड आर्टिस्ट, दक्वं चारैतिर आर्टं घेरे जूबलय् चाहिँ थ्व आर्ट फिल्डय् छुं कन्ट्रिब्युट याये धयाः चाहिँ व वनी खनी छु माने, मखु ला। अले थ्व हिसाबं झीसं थ्व सेक्रेड ग्यालरीपाखें चाहिँ थ्व पौभा सम्बन्धी आःतक झीगु नेपालं हे, अझ पौभा धाःगु ला छगू थःगु ट्रेडिसनल आर्ट, मखु ला, एकदमै हाई क्वालिटी ट्रेडिसनल आर्ट जुल नि झीगु थ्व पौभा धाःगु पति। अले थुकियात हे प्रमोट यायेत आःतक थन नेपालं चाहिँ थ्व गय् खः थ्व हिस्ट्री पति बारे, लाइक, बुक हे मदुनिगु खनी छु थुकियागु। अले जिगु हस्बेन्ड उजे बज्राचार्य, वय्कः थःम्हस्यां एकदमै रिसर्च यानाः, लाइक, it टुक हिम लगभग 10 इयर्स, मखु ला, 10 इयर्स यो पति रिसर्च पाखें व धुंकाः चाहिँ झीसं थ्व पौभा धाःगु पति छगू किताब झीसं लन्च याना छु। हजुर। ला, अले व लन्च याइबलय् चाहिँ गथे जुल धाःसा मनूतय्सं व किताबलय् चाहिँ हिस्ट्री निसें कयाः आःतक वयाः चाहिँ थ्व पौभाया पति थाय् गन दु ले, आः थ्व झीगु वर्ल्ड म्यापय् धयाः अय् पति टाइपया चाहिँ बुक झीसं छगू पिकानु दु। ला, व नं झीगु छगू आर्ट फिल्डया लागि कन्ट्रिब्युसन खः। अले लिसे लिसे झीसं चाहिँ एक्जिबिसन्सपिंके पार्टिसिपेट याना, मखु ला, आः थ्व लिसे लिसे चाहिँ अझ झीगु थ्व लोकल आर्टिस्टपिन्त नं छाय् प्रमोट मयाउ ले धाइबलय् चाहिँ जि छगू फेजय् एक्जिबिसन वंबलय् चाहिँ वय्कःपिं नाप कोलाबोरेट याना, सेक्रेड ग्यालरीत चाहिँ रिप्रेजेन्टेटिभ दय्का, अले वय्कःपिनिगु नं आर्टपिं चाहिँ एक्जिबिसन याये यंका। हजुर। मखु ला, अले अरुणा टाइपं नं झीसं चाहिँ लोकल आर्टिस्टपिं नाप कोलाबोरेट याना, वय्कःपिन्त नं छगू प्लेटफर्म बिनु ले धाःगु हिसाबं। आः जस्तै आर्टिस्ट धयाः चाहिँ झीगु गथे दु धाःसा थ्व पौभा जक मखु, स्कल्पचर जक मखु, गुलि झीगु थ्व, छु थ्व चाया पति आर्टिस्टपिंके थ्व झीगु प्रस्तर कला दु, आर्टिस्टके वुडनया पति, मखु ला, झीगु काष्ठकलाया आर्टिस्टपिं दु। ला, झीगु पति आः सिल्भर स्कल्पचरके नं सिल्भर मेटल, अझ गुलि प्रकारया पति आर्टपिं दु नि। मखु ला, उकी चाहिँ अझ झीगु लोकल लेभलके जिगु इखाछेँपाखें नं, मखु ला, अन वनाः चाहिँ जिं आर्टिस्टपिं नाप कोलाबोरेट याना, अर याना नं वय्कःपिन्त प्रमोट यायेगु पति यानाच्वनु दु। आः जिगु फ्युचर प्लान दाइनं धाःथें नं थ्व हे खः आर्ट फिल्डके, मखु ला। अझ झीसं चाहिँ वय्कःपिनिगु आर्टपिं अझ कलेक्ट याना, अझ झीगु पति वर्ल्डके नं, वर्ल्ड म्यापके नं गन इन्टरनेसनली अझ रिकग्नाइज याकेगु ले। छाय् धाःसा थःगु हाई क्वालिटी आर्ट दु दाइ, मखु ला। गुलि आर्टपिं ला थःगु जक स्वइबलय् ला एकदमै व ओभरवेल्म्ड हे जुइ छु। अय् बांलाःगु हाई क्वालिटी आर्टपिं दइ, मखु ला। व आर्टपिन्त झीसं छगू प्लेटफर्म ला माल नि, मखु ला। आः जस्तै मरु मखु, इन्टरनेसनल लेभलय् गुलि मनूपिन्सं अप्रिसिएट याः व, मखु ला, झीसं याये माःगु धाइगु ला, झीसं थन च्वंपिन्सं ला स्यू, अफ कोर्स स्यू, झीगु पति आर्ट बांलाः, गुलि झीसं धाये धाइ, बांलाःगु पति त बांलाः नं धाइ, मखु ला। आः थःगु नेवाः अझ ट्रेडिसनल आर्टके झीगु घाँय् बुट्टापिं थःगु डिटेल्स उकी दक्वं छगू छगू रेसियो दयाच्वनी छु। थःगु प्रिसाइज आर्ट दइ, मखु ला, व आर्टत चाहिँ झीसं अझ का झीगु पति थ्व म्हसीका खः नि धयाः इन्टरनेसनल फिल्डय् वनाः झीसं अझ का थ्व we are known for this that धाइबलय् गुलि अझ झी प्राउड फिल जुइ। अय्सा द थ्व दक्व आर्टपिं कयाः चाहिँ, मखु ला, the international platform यंके मदु छु। मखु ला, थुकियात गन प्रमोट याये धयाः अय् पति चाहिँ यक्व जुयाच्वनी, ब्रेनस्टर्मिङ जुयाच्वनी। जिगु फ्युचर प्लानके नं थ्व हे दु, मखु ला। आः गुलि चिज नं चाहिँ, लाइक, आः थ्व पोलिटिकल कारणं, थ्व थ्व यक्व कारणं चाहिँ रोके नं जुयाच्वंगु दइ, गुलि माइन्डय् दःसां, अय्सा फ्युचर प्लानके चाहिँ जिगु थःगु थःगु खँपिं चाहिँ दु का दाइ। सेक्रेड ग्यालरी धाःबलय् पौभा जक खः कि स्कल्पचर खः? स्कल्पचरपिं याना दक्व एभ्री काइन्ड अफ आर्ट का। आः पौभा ला मेन जुल, छाय् धाःसा जिगु हस्बेन्ड हे वय्कः पौभा आर्टिस्ट जुइ धुंकाः पौभा ला मेन जुइ जुल, बट स्टिल जितः चाहिँ उके जक मखु, लाइक, यक्व फर्म अफ आर्ट दु द, दाइनं खन जिं थ्व स्वयेसा थें जि स्वयाच्वना थ्व गय् टाइपया आर्ट खः, थ्व गय् यानाच्वंगु दु। मिखा ठ्याक्कै वनी छु जितः। न्ह्यागु फर्म अफ आर्ट जुइमा, मखु ला, अझ कन्टेम्पोरेरीके नं वनी, कन्टेम्पोरेरी धाःगु ला छगू डिफरेन्ट फर्म अफ आर्ट जुल नि। अय्सा उके नं जितः ठ्याक्क खनसा थें मखु ला थुके ए थ्व धायेत छगू पति चाहिँ छु मिनिङ खनी ले धयाः आर्टिस्ट नाप खँ ल्हाये मास्ति वइ छु, वय्कःपिनिगु चाहिँ ठ्याक्क आर्टया पति ल्यूने च्वंगु व आइडिया व बुझे जुइ मास्ति वइ। ला जितः सुजातायात न्यने मास्ति वः चाहिँ, आः झी उजे दाइ ला छगू इस्टाब्लिस आर्टिस्ट हे जुल, मखु ला। अले जिं गुलि नं आः न्हूपिं जेनेरेसन अथवा न्हू आर्टिस्टपिं नाप नं, मखु ला, स्टुडेन्टपिं जुइमा, नकतिनि नकतिनि थ्व फिल्डय् लगे जूपिं। वय्कःपिन्सं चाहिँ, जिपिं चाहिँ थ्व प्रोफेसनली थ्व फिल्डय् लगे जुयाः गल्ती याना कि छु धयाः जू पच्याःपिं नं दु छु। थ्व झीसं सेल गय् याना यायेगु, अथवा थ्व प्लेटफर्म मखनाच्वंपिं, मखु ला, अय्‌पिन्त छुं सजेसन बी माःसा? आः थुकी चाहिँ जि सोली छु धाये धाःसा दाइ, आः जस्तै न्हापायापट्टि खँ ल्हाये, न्हापाया झीसं खँ ल्हानाबलय् चाहिँ छम्ह आर्टिस्ट आर्टय् जक बिजी जुइक, म्ह दायाँ स्वइ मखु, बायाँ स्वइ मखु, मला, मेबी प्लस पोइन्ट जुइ, न्हापायापट्टि टाइमय् जुइ जुइ, आर्टिस्ट माला माला हे छेँ तक आर्ट काः वइपिं न्हापायापट्टि टाइम का। अय्‌सां थौंयापट्टि टाइमय् तक वइबलय् छम्ह आर्टिस्टं आर्ट जक स्वये मगात छु आः। वय्‌कःपिन्सं थःम्हेस्यां सेल्फ ब्रान्डिङ नं याये सय्‌के माल का, मार्केटिङके वने माल का। हजुर। मला, गथे यानाः चाहिँ का जिगुपट्टि आर्टत डिस्टिङ्क्ट खनेदय्‌केगु, गथे यानाः चाहिँ जिगु सेल्फ, जि ब्रान्डिङ याये, उके चाहिँ वने माःसा थौंकन्हय् व मवन कि व आर्टिस्ट चुके जुल का। हजुर। मला, कि त उयु आर्ट थ्व एकदम प्रिसाइज जुइमाः कि छौ उयुपट्टि आर्ट एक्जिबिसनय् वंसाथै मनूपिं चाहिँ एकदमै, लाइक, वय्‌कःयुपट्टि डिमान्ड बढे याना, वय्‌कःत चाहिँ एकदमै अप्रिसिएट याना, मला, अथे यायेगुपट्टि वय्‌कःयु आर्ट स्पिक्स इटसेल्फ त एकदमै अथे जुइमाल, मला। कि त व थःम्हेस्यां ब्रान्डिङ यायेगु धाइपट्टि चाहिँ व थःयु ल्हातय् दइ छु। थःम्हेस्यां याना। हजुर, थःम्हेस्यां यायेमाः, मला, प्लस चाहिँ वय्‌कः गुलिक प्यासनेट खः, दक्व थन प्यासनेट वइ छु, आर्ट धाउपट्टि चिज ला, का द थौं थ्व जब ममन्त जि कन्हय् आर्ट याये वने, कन्हय् चाहिँ जि आर्ट जब काये वने, व मिले मजू नि। Art takes so much of time छु। मला, उतिकि जुइत हे, it takes decade, मला। सो प्यासननिसें जन्मे जुइ, प्यासननिसें वये धुंकाः उकेत, उके बांलाक ट्रेन यायेत, उके दक्व डाइमेन्सन्सपिं सीकेत, उकेत अझ भिजे जुइत हे डिकेड काइ छु, खः। मनूतय्‌त एस्टाब्लिस जुइत हे, मला। अब अले मेगु झीसं मेगु साइडं स्वयेबलय् ला, आः जस्तै सुजाता छम्ह आर्टिस्ट जूसा, हजुर। अब आर्टिस्ट जुइत जक मखु, छौ उयु छौ क्रिएसन जक छौ दय्‌केत नं, व नं वर्षौं काये फु, वर्षौं मला। काइ नि। वर्षौं मनूत छौ एकान्त थासय् च्वनाः 1 मिनेटं छुं न्हू क्रिएट जुइ, मला। हजुर। तर आः अय्‌पिं आर्टिस्टतय्‌त झीसं हानं मार्केटिङ नं याये धाःसा ला फइ मखु नि। मला, निगू नं नाप नाप दक्व पार्ट दइ, मला, हजुर। दक्व पार्ट दइ। अले थौंकन्हय् चाहिँ व जुन स्टुडेन्टपिनिगु डिसस्याटिस्फ्याक्सन दु नि सा, का गथे याना याये जि ला फेल जुइ रे। स्टुडेन्ट लाइफय् वय्‌कःपिन्सं आर्ट सिके जुल, गुलि इयर्स बी वय्‌कःपिन्सं? 2 इयर्स, 3 इयर्स, मला। 2 इयर्स, 3 इयर्स वय्‌कःपिन्सं सिके जक जुइत वन स्टुडेन्ट जुया, मला। हजुर। सिके जक जुइत व टाइम मगाः छु। आः थौंकन्हय् ला खास गथे जुल धाःसा, थ्व जमाना एकदमै दक्वं एकदम इन्स्ट्यान्ट माल छु मनूतय्‌त। व चाहिँ खः। मला। व पेसेन्स चाहिँ भचा मरु का थौंकन्हय्। खः। अले व आर्ट फिल्डके चाहिँ अथे याना मज्यू, पेसेन्स त माये मास छु आर्ट फिल्डके, मला। अले एकदमै व बर्न ट्यालेन्टपिं आर्टिस्ट वय्‌कःपिन्त एकदमै मचाबलेनिसें जूपिन्त चाहिँ का, टाइम एन्ड अगेन वय्‌कःपिन्सं चाहिँ व इनबर्न जुया हे मेबी टाइम वाले यः। अय्‌सां झीगु थ्व पौभाः थें जाःगु आइकोनोग्राफी सिके जुया वयेमाःगुपट्टि आर्टके थ्व दक्वं बुद्ध धर्म, हिन्दू धर्मयापट्टि बारे, मला, दक्वं अय् सीका, डेटिजपिनिगु बारे दक्वं सीका अथे याना वयेमाःगुपट्टि आर्टके ला it will take time, मला। व ला जुइ हे। टाइम कयाः थःपिन्सं थःयुपट्टि लागि मेहनत ला यायेमाः। ए, छौ तपस्या थें जुल का ला थ्व। सेक्रेड ग्यालरीं चाहिँ, जस्तै जिं नकतिनि धाइबलय् न्हू पुस्ता दत। हजुर। इपिं आर्ट याये सः, अथवा पुलांगु पुस्ता हे एकदम फाइन आर्ट, एकदमै बांलाक आर्ट याये सः, तर खँ ल्हाये मसः, प्लेटफर्म मलुयाच्वंपिं, अय्‌पिनिगु लागि नं छुं मिडियम नं जुइ फु कि धकाः जिं खास जिं एकदमै जुइ फु। झीसं मला, अयुपट्टि आर्टिस्टपिं चाहिँ झीसं नं गुलि म्हस्यू नि अयुपिं आर्टिस्टपिं ला। लाइक, यसमा गुलि आर्टिस्टपिं चाहिँ हानं दाइ गथे जुल धाःसा, जि फोरफ्रन्टय् वये मखु, जि, I'm good with this, मला। हजुर। एकदमै आः तकयु नं थ्व अछिंके, थ्व जमानाके नं जिं गय्‌पिं नं आर्टिस्ट म्हस्यू धाःसा, they prefer to sit in a room, so close room, पिहां वये चाहे मजू, हानं वय्‌कःपिनिगु आर्ट एकदम हिट, एकदम इन्टरनेसनली एकदमै भयंकर, मला, एकदम चले जूपिं पपुलर आर्टिस्टपिं छु वय्‌कः। अय्‌सां वय्‌कःपिं चाहिँ फोरफ्रन्ट वये चाहे मजू। यक्व दु झी नेवाः ख्यलय् चाहिँ यक्व दु नि, जिं नं यक्व नापलाना। हजुर। वय्‌कःपिन्सं चाहिँ व मेपिन्त जिगु नां सीके मखु धाइपिं दु छु। सीके मखु। नां सीकूसां जि ला एज अ पर्सन ला जि पिहां वये मखु, मला। हजुर। वय्‌कःपिनिगु हानं पर्सनल च्वाइस खः व। खः। अथे जुयाः हे हानं वय्‌कःपिनिगु पर्सनल च्वाइस जुल। ह्याभिङ सेड that, वय्‌कःपिनिगु आर्ट चाहिँ अथे मार्केटय् वय्‌कःपिनिगु डिमान्ड अनुसार, वय्‌कःपिनिगु चाहना अनुसार वनाच्वंगु खःसा हानं it's not a bad thing. आः थ्व ला वनाच्वंगु मार्केटय् एकदमै वय्‌कःपिनिगु चले जुयाच्वंगु जुल। गुगुपिं चाहिँ व मार्केटय् वने मफयाः चले मजुयाच्वंपिं नं दइ छु। सुजातां ला न्ह्याबलें नापलानाच्वनी जुइ, मला। आः छम्ह एकदम चले जुयाच्वंपिं दुसा मेम्ह चाहिँ खँ ल्हाये मसः तर चले मजुयाच्वन। मला। फर इक्जाम्पल, आः उजे दाइ ला एकदम बांलानाच्वंगु दु। इफ उजे दाइ थें न्याम्ह सुं नापलात, आः वय्‌कः चाहिँ एकदम बांलाःम्ह आर्टिस्ट खः स्यू, तर वय्‌कलं चाहिँ थःगु आर्ट प्रेजेन्ट हे याये मफुत। मला। तर अय्‌पिन्त ला सुजातापिं थें न्यापिं माल। सपोज, वय्‌कःपिन्सं चाहिँ मला थःगु टाइपं खँ ल्हाः वल कि, we are open, मला। आः झी सेक्रेड ग्यालरीपट्टि ज्या धाःगु झीसं आर्ट व आर्टिस्टपिन्त प्रमोट यायेगु धयाच्वंगु दु, मला। आः झीसं मेबी डिफरेन्ट सर्कमस्टान्स नं यानाः चाहिँ एकदम हे थुके लागि परे जुइ धयाः चाहिँ मजू, टाइम एन्ड अगेन चाहिँ झीसं छगू छगू प्रोजेक्ट ला हयाच्वनागु दु। But this may be the new project, मला, झीसं चाहिँ थुके नं याये फु, का जि चाहिँ थरथर जुयाच्वंगु दु, मला, let's work together धाल कि we are open. Open ला। मला। सो आः थ्व हे झीगु थौं पोडकास्ट स्वया, सुं इन्ट्रेस्टेड दु, अफ कोर्स। सुं स्वापू तये माःसा झीगु छुं। पेजके नं सेक्रेड ग्यालरी नेपाल धया दु, इन्स्टा पेजके चाहिँ। हजुर। अले फेसबुकके चाहिँ सेक्रेड ग्यालरी धया दु। अले अन चाहिँ स्वापू तये फइ। लास्टय् चाहिँ झीगु गुलि नं स्वयाच्वंपिं स्वकुमि पासापिन्त फाइनल मेसेज बी माःसा छु के? फाइनल मेसेज धायेला गथे धाये मला। जस्ट दाइनं चाहिँ द सःतल थ्व पोडकास्टया लागि। I'm so glad. थ्व चाहिँ जिगु फर्स्ट पोडकास्ट खः थथे याना मला। हजुर। अले I'm very happy to be here. मेपिन्त कुस्ता नं स्टे पोजिटिभ धाये जिं ला मला। थःपिं छुके बांलाः खः उके चाहिँ आकन फोकस याना बिज्याहुँ दिसँ मला। अले उके याना चाहिँ मेहनत यानादिसँ, मेहनत मयाक छुं नं जुइ मखु थौंकन्हय्, जस्ट ब्लिङ्क अफ छौ क्लिकय् जमाना वनाच्वंगु थें दक्वं छौ क्लिकय् जुइ धया चाहिँ सोचे याये मजिल झीसं। मला। व चाहिँ याये मजिल, सो पेशेन्स दयेका चाहिँ ट्रेनिङ फीका माल, दक्वं मजा वनेमाल, वये चाहे चाहिँ। सुजातायात आःतक हे जुन थ्व एमसी ज्या यानागु दौरानय् एकदमै इन्ट्रेस्टिङ छौ खँ सेयर याना थौं झी स्वकुमि पासापिं नाप बिदा काये मानि का। हजुर, ज्यू दाइ। थुकी चाहिँ एमसीयु पट्टि धाये खतमा चाहिँ जिगु एभ्री इभेन्ट हे एकदमै इन्ट्रेस्टिङ जुइ छ थुकी, हजुर। मला। दक्व इभेन्टय् जिगु उलि हे इन्थुजियाजम जुइ, जिगु न्ह्यः वनीसे उलि हे एक्साइटमेन्टका साथ चाहिँ जि वनाच्वंगु दइ, जिगु माइन्ड अलरेडी प्रिपेयर जुयाच्वंगु दइ। जस्तै थुकी चाहिँ फर्मली वनीगु खःसा चाहिँ जस्तै राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, वय्कःपिं नेपालयु पट्टि एकदमै छौ हनेबहःपिं, मला, माननीय वय्कःपिं वयु टाइमयु पट्टि यु एक्सपिरियन्स व जिगु लाइक इन्थुजियाजम चाहिँ डिफरेन्स जुइ, मला। व नं एकदमै न्ह्याइसः नि। अय्सां थ्व एन्टरटेनमेन्ट लेभलय् वनीगु खःसा छौ चाहिँ थःयु फेज दु कि, मला। छकः चाहिँ जि कुमार सागरयु पट्टि कन्सर्ट उबले होस्ट याःबलय् चाहिँ वय्कःयु फर्स्ट टाइम जि लाइभ म्युजिक चाहिँ उबले न्यनागु छु जिं। अले एकदमै अडियन्सपिं नं उलि हे एनर्जाइज, मला, एनर्जाइज धाःसा हानं भल्गर अयु पट्टि नं मखु, एकदमै काम, एकदम आनन्द म्युजिक। काम हानं म्युजिक चाहिँ रक टाइपयु नं म्युजिक जुल वय्कःयु, थ्व ट्रेडिसनल व रक मिक्स यानातःगु पट्टि। अले छकः चाहिँ वय्कःयु कन्सर्ट होस्ट यानाबलय् उबले चाहिँ एकदमै व दुनेनिसें छौ स्याटिस्फ्याक्सन फिल जू छु जितः। व अडियन्सपिं नाप जुन कनेक्सन, मला, एकदम हाहु नं मजू, छुं नं अयु पट्टि मजू। अले एकदमै छौ मखुसा कन्सर्ट होस्ट याइबलय् धाउ ला गुलि अन अयु पट्टि नेगेटिभ एनर्जी अयुपिं नं जुयाच्वनी। उकी चाहिँ एकदमै पोजिटिभ एनर्जी छु दाइ। अले व नं एकदमै न्ह्याइपुसे वन व कन्सर्ट होस्ट यानाबलय् चाहिँ। छौ माहौल हे डिफरेन्ट का उबले, एनर्जी वाइज लेभल नं एकदम न्ह्याइपुसे चाहिँ व छौ दु का जिगु। सुजाता यानाच्वंगु नं जिमिसं जक मखु, फुक्कसिनं स्वयेबलय् नं एकदमै बांलाः, मला। व सोचे स्वयां नं अझ बांलाना वनेमा। जिमिपाखें अल the best. Thank you. थौंयागु टाइमया लागि नं यक्व यक्व सुभाय्। Thank you. हस्, thank you, thank you so much. हस्।